अस्सलाम वालेकुम व्यूअर्स। आजा हासिल नावल की किस्त नंबर 9। ठीक है, तुमको यहाँ से भिजवा दिया जाएगा। थैंक यू सिस्टर। वो कमरे से बाहर निकल आई थी। पिछले बहुत से दिनों में पहली बार इसने बड़ी बेखौफी से लाइब्रेरी में जाकर कुरान पाक को बुलंद आवाज़ से तिलावत शुरू कर दी थी। अब मुझे इस शख्स के लिए चर्च नहीं जाना, क्योंकि वो वहाँ नहीं आएगा। वो कभी किसी चर्च में अल्लाह को ढूंढने और सुकून पाने नहीं जाएगा, और मुझे किसी झूठ का सहारा लेकर यहाँ से इसके पास नहीं जाना पड़ेगा। और अब मुझे किसी से ये छुपाने की ज़रूरत भी नहीं है कि मैं कौन हूँ और क्या चाहती हूँ। और आज मुझे डाइनिंग रूम में किसी दुआ में शिरकत के साथ अपना खाना नहीं खाना। मुझे खाना खाने से पहले सिर्फ बिस्मिल्लाह पढ़नी है और बाआवाज़ बुलंद पढ़नी है। और कल मुझे किसी चर्च सर्विस में शिरकत नहीं करना। वाहिद काम जो मुझे करना है वो इस कुरान पाक की तिलावत है। और अब मुझे ये तिलावत कभी भी छुप कर और डर कर नहीं करनी। ना ही नमाज़ पढ़ते वक़्त मुझे दिल में कोई खौफ रखना है। फिर जिन्हें मुझे छोड़ना होगा वो मुझे छोड़ देंगे, और मुझे सिर्फ़ अपने अल्लाह से सहारा है। मेरे लिए मेरा अल्लाह और मेरे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम काफ़ी हैं, और मैं अपने गुनाहों के लिए अल्लाह से रहमत की तलबगार हूँ। इसने ज़िंदगी में कभी खुद को इतना ताकतवर महसूस नहीं किया था जितना वो इस वक्त कर रही थी। तुमने क्या सोचा है? ह्यूमन राइट्स कमीशन के इस नामी गिरामी ओहदेदार ने इससे एक बार फिर पूछा था। मैं आपको बता चुकी हूँ, मुझे किसी कोर्ट में पेश होना है, ना ही मीडिया के सामने आना है। मुझे ऐसा कुछ नहीं करना। इसने इनकार करते हुए कहा था। तुम इनकार नहीं कर सकती, ये दोनों काम तुम्हारे लिए ज़रूरी हैं। तुम इस केस में गवाह हो, तुम्हारी गवाही बहुत ज़रूरी है। तुम्हारी गवाही के बगैर बिलाल बच जाएगा। इसके सर में दर्द की लहर उठने लगी थी। और मीडिया के सामने आना इसलिए ज़रूरी है ताकि तुम इन्हें बता सको कि इस मुल्क में औरतों को किस किस्म की मुसीबतों का सामना करना पड़ता है, इनके हकूक़ किस तरह पामाल किए जाते हैं, अक़लियतों के साथ किस तरह का सलूक किया जाता है, इसके साथ किस तरह इम्तियाज़ बढ़ता जाता है। तुम्हारा मीडिया के सामने आना बहुत ज़रूरी हो गया है, वो औरत बोलती जा रही थी। तो आपको पता है मेरे इस तरह के बयानात से क्या होगा? मुसलमानों और अक़लियतों के दरमियान तल्लुकात कशीदा हो जाएंगे। मैं नहीं चाहती मेरी वजह से किसी अक़लियत को नुकसान उठाना पड़े, मगर आप मुझसे जो चाह रही हैं इसके बाद यही होगा। वो कुछ बरहम हो गई थी। हमने इस बारे में बहुत सोचा है और पिछले 1 साल के अरसे में यही सोचकर खामोशी इख्तियार रखी है ताकि इस मसले की वजह से दोनों कम्यूनिटर्स के दरमियान कशीदगी ना हो। मगर अब हालात काफ़ी हद तक नॉर्मल हैं। जॉयल की फ़ैमिली बाहर मुंतकिल हो चुकी है। इन पर किसी किस्म के हमले का ख़तरा नहीं, मगर बाकी लोगों पर तो है। सारी अक़लियतें तो बाहर शिफ्ट नहीं हो सकती। मेरी एक गलती से मेरी और डेविड की फ़ैमिली को जो नुकसान पहुंच चुका है, मैं नहीं चाहती अब वैसा कोई नुकसान किसी दूसरे को बर्दाश्त करना पड़े। तुमने कोई गलत नहीं किया। तुमने जो किया वो अपने हक़ के लिए किया। तारीख़ में तुम जैसी लड़कियों का नाम बहुत ऊंची जगह लिखा जाएगा। वो औरत एक बार फिर इसके सामने जाल बिछा रही थी। मुझे किसी तारीख़ में नाम नहीं लिखवाना है। मुझे किसी तारीख़ का हिस्सा नहीं बनना है। मैंने जो कुछ किया मुझे इस पर कोई फ़ख्र नहीं। तारीख़ मेरा चेहरे को सोने से लिखे या चांदी से, मगर मेरी नज़रों में मेरा स्याह चेहरा स्याह रहेगा। दुनिया का कोई पानी इस स्याही को दूर नहीं कर सकता। मेरे गुनाह मेरे हाथ पाँव काट कर मुझे मोहताज बनाकर आपके सामने फेंक दिया है। अब मैं चाहूँ भी तो अपने पैरों पर खुद खड़ी नहीं हो सकती, मगर मैं इस सब के लिए किसी को ज़िम्मेदार नहीं समझती। ये सिर्फ़ और सिर्फ़ मेरी गलती थी। मेरी गलती की वजह से डेविड को मुश्किलात का सामना करना पड़ा है, और बस यही काफ़ी है। मुझे किसी मीडिया के सामने आकर अपना ये बदसूरत चेहरा लोगों को नहीं दिखाना है। वो औरत अजीब नज़रों से इसे देखती रही। मीडिया के सामने तुम्हें आना चाहिए या नहीं, मगर कोर्ट में तो तुम्हें पेश होना चाहिए। तुम मानती हो कि गलती तुम्हारी थी, जिसकी वजह से डेविड को मुश्किलात का सामना करना पड़ा। कि अब ये ज़रूरी नहीं है कि तुम इंसाफ करो। डेविड के साथ, इसकी फ़ैमिली के साथ तुम कोर्ट में पेश ना होकर एक और गुनाह नहीं करोगी क्या? सच छुपाकर, बिलाल को सज़ा से बचाकर प्लीज़ इस वक्त मुझे अकेला छोड़ दें। इस वक्त मैं आज कुछ सुनना नहीं चाहती। प्लीज़ आप यहाँ से चली जाएं। वो यकदम सड़क पार कर चिल्लाने लगी थी। ह्यूमन राइट्स कमीशन से मुतल्लक वो तीनों औरतें कुछ देर खामोशी से एक दूसरे को देखते रहने के बाद कमरे से निकल गई थी। इन औरतों के जाने के बाद भी बहुत देर तक इसके जहन में इनकी बातें गूंजती रही। वो एक अजीब शशोपंज में गिरफ्तार थी। इसकी गवाही से बिलाल को नुकसान पहुंचता था, और गवाही ना देने से वो ज़मीर की खलश का शिकार थी। बिलाल ने डेविड को कत्ल किया है।
اور میں گواہی نہ دے کر اس گناہ میں اس کی شریک کیوں بننا چاہتی ہوں؟ میں گواہی نہ دے کر ایک بار پھر اللہ کے سامنے نہیں، میں اب ایسا کوئی کام نہیں کروں گی جس سے مجھے اللہ کی ناراضگی کا سامنا کرنا پڑے۔ اگر میں اپنے غلط کام کی سزا بھگت رہی ہوں تو پھر بلال کو بھی سزا ملنی چاہیے۔ دنیا کا کوئی قانون اسے یہ حق نہیں دیتا کہ وہ ڈیوڈ کو قتل کر دے۔ اگر بات انصاف کی ہے تو ڈیوڈ اور اس کے گھر والوں کے ساتھ بھی انصاف ہونا چاہیے۔ اس شام نماز پڑھنے کے بعد خود بخود ہی جیسے اس کے لیے ہر فیصلہ کرنا آسان ہو گیا تھا۔ اس نے زندگی میں کبھی اتنے لوگوں کو خود کو گھورتے نہیں دیکھا تھا۔ ان میں ہر طرح کی نظریں تھیں، وہ نظریں جن میں اس کے لیے نفرت تھی، وہ نظریں جن میں اس کو دیکھ کر حیرانی تھی، وہ نظریں جس میں اس کے لیے ترس تھا۔ کورٹ کے اندر داخل ہونے تک اس نے اپنے بارے میں بہت سے جملے سن لیے تھے۔ اس کا دل ان جملوں کو سن کر زمین میں گرنے کو نہیں چاہا تھا، وہ پہلے ہی زمین میں گڑ چکی تھی۔ وہ جسے چاہے ذلت دیتا ہے، اس کے ذہن میں ایک آیت لہرائی، وہ ذلت کا انتخاب میں نے اپنی مرضی سے کیا اور اب مجھے صبر کرنا چاہیے۔ اس نے چادر سے چہرے کو چھپاتے ہوئے اپنے ہونٹوں کو بھینچ لیا تھا۔ کورٹ روم میں بہت عرصے کے بعد اس نے چند ایسے چہروں کو دیکھا تھا جن کے بغیر رہنا کبھی اس کے لیے ناممکن تھا، اور اب کتنے عرصے سے ان کے بغیر ہی رہ رہی تھی۔ اس نے یاد کرنے کی کوشش کی تھی۔ کٹہرے میں کھڑے بلال پر اس نے دوسری نظر نہیں ڈالی تھی۔ پہلی نظر اس سے ملتے ہی بلال نے زمین پر تھوک دیا تھا، اور یہ وہ بلال تھا جو اس کے کہنے پر کوئی بھی کام کرنے کو تیار رہتا تھا، اور آج اس کی آزمائش تھی۔ اسے پہلی بار احساس ہو رہا تھا کہ عدل کرنا کتنا مشکل کام ہوتا ہے، اور تب عدل کرنا جب اس سے اپنے ہی جسم کا ایک حصہ زخمی ہوتا ہو۔ اس نے اپنے وجود میں پہلی بار کپکپاہٹ محسوس کی تھی۔ جج نے اسے کٹہرے میں بلوایا لیا تھا۔ لوگوں سے بھرے ہوئے کورٹ روم پر نظر دوڑاتے ہوئے اس نے جج کو دیکھا تھا۔ ایک گہری سانس لے کر اس نے اپنے بیان ریکارڈ کروانا شروع کر دیا تھا۔ کورٹ روم میں سناٹا تھا، اور وہ جانتی تھی بلال کی زندگی کا فیصلہ اس کے سامنے سے نکلنے والا الفاظ کرے گا، اس کے منہ سے نکلنے والے الفاظ کرے گا، اور اس نے وہاں سچ علاوہ کچھ نہیں کہا تھا۔ اگلے چند ہفتوں میں عدالت نے اس کی کسٹڈی کا فیصلہ بھی کیا تھا۔ وہ نہیں جانتی تھی کہ جج پر کتنا پریشر ڈالا گیا تھا، مگر اس کا نتیجہ یہ ہوا تھا کہ اس کی مرضی کے مطابق اسے ادارے کے پاس رہنے دیا گیا تھا جہاں وہ رہ رہی تھی۔ وہ جانتی تھی چند دنوں کے اندر اس ملک سے باہر بھجوا دیا جائے گا، اور اس کے بعد اس نے عدالت کو بلال کو عمر قید کی سزا دیتے ہوئے بھی سنا تھا۔ اس نے بلال کے چہرے پر پھیلتی ہوئی تاریکی بھی دیکھی تھی۔ وہ بلال کے خوابوں سے واقف تھی، اور یہ بھی جانتی تھی کہ اب اس کی زندگی کہاں گزرے گی۔ وہ 30 سال کا تھا، اور اگلے کئی سال اور یہ سب میری وجہ سے ہوا، صرف میری وجہ سے، اس نے سوچا تھا، اور اس کے اعصاب پر تھکن سوار ہونے لگی تھی۔ کوئی خاندان کے لیے اتنی رسوائی کا سبب نہیں بن سکتا جتنی رسوائی میں نے اپنے خاندان کو دی ہے۔ کاش اللہ نے مجھے اس دنیا میں اتارا نہ ہوتا، یا اتارا تھا تو بہت پہلے مجھے مار دیا ہوتا، اتنی لمبی زندگی نہ دی ہوتی۔ اس نے کورٹ سے باہر نکلتے اپنی گیلی آنکھوں کو رگڑتے ہوئے سوچا تھا، مجھے اپنی زندگی کے لیے خود راستہ ڈھونڈنے دیں۔ میں وہ سب نہیں کر سکتی جو آپ چاہتے ہیں۔ مجھے کسی پریس کانفرنس، اسلام اور پاکستان میں عورتوں کے حقوق کے حوالے سے کوئی مذہبی بیان نہیں دینا۔ آپ مجھے اپنے ہاتھ کا ہتھیار بنائیں، مجھے چھوڑ دیں، میری برین واشنگ کرنے کی کوشش مت کریں۔ تم بہت سے حقائق کو نظر انداز کر رہی ہو۔ اس وقت اگر تم اس ملک میں زندہ سلامت موجود ہو تو یہ ہماری وجہ سے ہے۔ تم کو یاد رکھنا چاہیے کہ تمہارے